कर दूं शुरू? आज विकास आपां एक नई कहाणी पढ़स्यां और एक राजस्थानी कहाणी रो संग्रह है चूल नाम हूँ। चूल है ना, मनोज जी स्वामी है सूरतगढ़ का। राजस्थानी खातर आपरो पूरो जीवन ही दे राख्यो है। बस सूरतगढ़ टाइम्स नाम हूँ अखबार निकाल्या करे है, राजस्थानी भाषा खातर खूब प्रयास कर रहा है, खूब सारी किताबां आंकी। आज चूल नाम की किताब है जिकी बेसिकली महिलाओं पर लिखेड़ी है। चूल दरवाजा बणता ने बांगे अंदर बा धुरी होया करती। अब तो आपणे कब्जा लगण लाग्या, पहले बा चूल होया करती। तो बे चूल, जियां चूल पर गेट टिकेड़ो होवे, बियां महिला पर परिवार टिकेड़ो होवे। तो महिलावां री जकी कहाणी है बे लिखेड़ी है। तो इमें एक कृष्णा नाम री लुगाई री कहाणी है, महिला है जका रो नाम है कृष्णा, बांरी कहाणी है। मैं पढ़ूंगा, आप सुणजो। थोड़ी सी लंबी कहाणी है, गंगानगर वाली भाषा में, थोड़ो पंजाबी वालो सो टच आसी कठी न कठी बीच में, कई बिसा शब्द आसी। और मने आ भाषा ई खातर चोखी लागे कि मेरी बचपन वा ही भाषा बोलेड़ी है, तो बागड़ी, बागड़ी जकी है ना, बागड़ी। तो मैं जकी बोल्या करूँ बा बागड़ी। एक दिन आपां पहले भी सत्यनारायण सोनी सर की कहाणी पढ़ी अंदर, है ना, बा बिसी कहाणी। हाँ, एक बात और, ए मनोज जी स्वामी जका है ना, ए राजस्थानी भाषा में रामलीला करया करे। रामलीला, हर साल राजस्थानी में रामलीला करावे। तो आ कहाणी भी रामलीला हूँ जुड़ेड़ी कहाणी बठूं शुरू होती। राजस्थानी रामलीला शुरू होवण में दिन 20 एक रह गया। करणी माता रे मिंदर में सिखलाई और रोल देवण रा काम शुरू कर दिया। करणी माता को मिंदर है, बीं विकास ओ बणसी, आप ओ बणस्यो, मैं ओ बणस्यूं, ओ ओ बणसी, सबका अलग अलग। कई हूंस आळा टाबर म्हारे घरे भी आ जावता रोल लेवण खातर। हूंस मतलब होशियारी, कोई होशियार टाबर हो तो घरे आ जातो। लो। एक दिन सिंझ्या रे बगत जद मैं जीमा हो, म्हारी घरआळी कह्यो, एक छोरो है, बो कवे, मामी, मैं भी रामलीला में भाग लेस्यूं। गांव में सब मामी, चाची, ताई कोई इनको रिश्तो होवे। कुण है, किण रो है, देख्यां ठा पड़सी, के बेरो के कर सके, मिलाई। दूसरे दिन दोपहर सी एक सांवळो सो छोरो आयो, म्हारे पग लाग के बोल्यो, राम राम मामो जी। आ भाई बैठ। ओ है बो कुलदीप, जको रामलीला में भाग लेणो चावे। म्हारी लुगाई रसोई मांय जावती बोली, के रोल करसी? बो मुळक्यो, बोल्यो कीं कोनी। किसी क्लास में पढ़े है? 10वीं में। मने अचरज होयो, उम्र तो उणरी छोटी लागी, पण मुंडा पर अजै घणी मासूम भोळप अर बाळपणो हो। रंग उणरो खासो सांवळो। कीं बोल दिखाणी, मैं बताऊं जियां। बो कीं बोल्यो कोनी। बता तो सरी, तू के बणनो चाह? मैं पूछ्यो। मैं नाच लेस्यूं, बो संकते संकते कह्यो। रामलीला में नाचण का रोल है। ठीक है, तो आथण पोर को मिंदर पर हैसल में आजे। आथण मतलब शाम ने। किसे गीत पर नाचसी? किसे पर ही नचा दिया। अबकाल उणरे बोलणा में नेछो, थोड़ा धीरज आयो। आथण पोर का मिंदर पर सगळा छोटा मोटा कलाकार भेळा होया। गणेश वंदना होई पछे कुलदीप ने कह्यो, आ भाई, तू नाच दिखाण, किसोक नाचे? छोरा मोबाइल पर गाणो चला दियो, लीलण सिणगारी। तेजाजी महाराज वाळो गीत है, लीलण सिणगारी। कुलदीप भोत घणो फूटरो नाच्यो, सगळां ने दाय आयो। तय हो गयो कि रामलीला में दरबारां रा जिका दरसाव होसी, बां में कुलदीप रा नाच करवा देस्यां। दरबार लगे भाई, महाराजा दशरथ का दरबार लगावे, नृत्य। इतना में एक पतली और लंबी सी छोरी और खड़ी हुई। थां लोगां रे मन में आ बात आवणी स्वाभाविक है कि रिहर्सल मांय छोरी, गांव में छोरियां तो इस चीज। तो आपने जाणकारी दिराऊं कि इण राजस्थानी रामलीला री रिहर्सल में पांच छह लुगायां तो रोजीना आवे, जिका म्हारी घरआळी, सोनी बाई, छिंपा बहन जी, ताई जी और दो तीन और जणी। बां साथे छोरा छोरियां भी आवे। पण पतली सी छोरी कह्यो, मामो जी, मैं ही नाचस्यूं। कई ताळ तो मैं सोच में पड़ गयो, पछे कह्यो, नाच ले बाई। बण एक भजन चलवायो, उण पर बा नाची, पण घणी फूटरी कोनी नाची। उणरे नाचे पछे ठा पड़्यो कि बा कुलदीप री बहन है। किणी टाबर रे मन मांय कीं भांत री ठेस पछे लागे, बा मैं पहला ही उणी बगत कह दी कि बाई, थारो नाच पास कोनी होयो। पछे कई टाबर ने लागे कि यार मने फेल कर दी। पछे दो और छोटी छोरियां नाची, बाने पास कर दी। दूसरे दिन बा पतलती बाईली म्हारे घर आई, बोली, मामो जी, मने थे बताओ किसे गाणा पर नाचणो है, मैं नाच लेस्यूं, चोखी तारी कर लेस्यूं, मने भी नाचणो है। मैं उणने समझाई, बाई, रामलीला रे मंच पर तो राजस्थानी रो टाळवो नाच हुवे, बो ही करवास्यां, राजस्थानी भाषा का नाच होसी। अर पछे तू कीं बड्डी भी दीसे, बड्डी बेटियां नचावणो आछो भी कोनी लागे। तू स्कूल रे कार्यक्रम में नाच ले, स्कूल में 15 अगस्त 26 जनवरी कार्यक्रम में बां में नाच ले। बा कीं फीकी पड़गी, पण म्हारी बात समझगी, पाछी उठगी। रामलीला शुरू हुई और संपूर्ण भी होगी। कुलदीप रो राजस्थानी लोकगीतां पर नाचणो घणो सराईज्यो। बो 10-11 रातां री रामलीला में सगळा दर्शकां, कलाकारां, सदस्यां सणे म्हारो वाळो हो गयो, वाळो मतलब प्रिय। रामलीला संपूर्ण होया पछे भी म्हारे घरे घणी बार आ जावतो, संकतो सो हता ही करे म्हारे साथे। आपरी मामी साथे घणो बतलावे। बतायो कि मैं अर बाई दोनों 10वीं क्लास में पढ़ां। किसी स्कूल में? प्राइवेट में। क्यों? थाने तो सरकारी स्कूल में लागणो चाहिए। नायकां ने तो छात्रवृत्ति भी मिले। नायक जात हो, एक जाति हो, एससी के अंदर आवे, है ना? हाँ, भील है ना, तो एससी में वो छात्रवृत्ति भी मिल जावे। अर छोरियां ने साइकिल, चोखा नंबर आला स्कूटरी, लैपटॉप आदि भी मिले। प्राइवेट स्कूल में तो की कोनी मिले। भैया सरकारी में तो आजकल सब जातां ने देवे, वो भी कोनी है ना, सरकारी स्कूल में सब ने मिलण लाग्या अब तो ना। पर इका जका कैरेक्टर है बे जाति का जो बतायो, वो की कोनी बोल्यो। थारा पापा के करे? बे म्हारे साथे कोनी रवे, तो गांव में ही रवे। दादी अर काको बाने सिखार राखे, मम्मी ने मारे। आ गांवां की नॉर्मल सी प्रॉब्लम है, घरेलू हिंसा। जणा मैं अठे एकला ही रवां। मैं सोच में पड़ गयो, आ बात मने ठा कोनी, म्हारी लुगाई साथे भी इसी कोई बनतल हुई कोनी। चालूं मामोजी, उण कह्यो, म्हारो ध्यान टूट्यो। ठीक है, कदी कदी आ जाया कर, तने देख्यां म्हारो जी सोरो हो जावे। वो उठ गयो। मैं फेर अलोच करण लाग्यो, सोचण लाग्यो, इत्तो स्याणो अर मोवणो टाबर अर बाप साथे कोनी रवे। एक दिन म्हारी लुगाई कह्यो, कुलदीप री बेन अनीता रो जन्मदिन आवण आलो है। उणरी माँ कृष्णा कवै, ई कहाणी रो नाम कृष्णा है, आंकी माँ पर है। उणरी माँ कृष्णा कवै कि भाभी, म्हारे टाबरां कदी जन्मदिन कोनी मनायो, अबकाले पहलपोत मनासी, थे आइयो। उणने की देवणो होसी। गांव में किसा जन्मदिन हुआ, कुण जाणे? ए त्योहार कोई धोखे ही कोनी जन्मदिन आला सा गांव के अंदर। मैं तो खुद ही 10वीं तक तो याद ही कोनी कदी कोई जन्मदिन मनायो। 11वीं में पढ़तो जद मेरे याद है, मेरे रूममेट हो एक सूरतगढ़ को संजय रतन। जद मैं सुबह सुबह उठ्यो अन संजय म्हारे गुलदस्ता न कई ल्या के रख राख्या, पहले आगे फूल फाल कई ल्याड़ा सजा राख्या। जद पहली बार पता चल्यो आवलो जन्मदिन आयो है। हैं? अब तो मोटी रातां रा मोटा झांझर का ऐसा। अब शहर में आ गया ना आपां, अब गांव में कोनी सा। हाँ, आपणे कन्ने के है देवण ने? एक पेन पड़्यो, ओ दे दी, साथे 10 रुपया दे दी। बा लुगाई कह्यो भाई टाबरां ने की देणा पड़े जन्मदिन पर। तो कह्यो भाई आपणे कन के, एक पेन दे दी टाबर ने। घणो करे तो ला एक डायरी पड़ी आ ही दे दी। लुगाई की कोनी बोली। कई दिनां पछे एक दिन कह्यो, काल देवउठणी ग्यारस है, मने 11,000 रुपया चाहिए, मने 1000 रुपया चाहिए। यार, क्यां वास्ते? मेरे सूं तो 1000 हेला ही कोनी मारीजे। ओ म्हारे साथ को फेमस डायलॉग है। जियां विकास तू मने कहे कि मने भाई साहब 5000 रुपया दो, मेरे तो 5000 हेला ही कोनी मारीजे। हेला समझ गया? आवाज ही कोनी लगाईजे, रुपया कठूं ल्याऊं। तुलसी जी रो ब्याह करणो है, सिणगार रो सामान, एक जिनानी और एक मर्दानी कपड़ा री जोड़ी तुलसी ठाकर जी री देवणी है। पहली बात तो ए है कि ए सगळा धापता घरां रा चोंचला है। आदमी के जका घर धायड़ा बे करे। तुलसी रो ब्याव तो सुआ नाळ हूँ करियो जा सके, सुआ नाळ ओ जको है ना, यूं भी कर दो, नाळ बांधणो है। अर पछे इसो सामान देणो है तो कोई गरीब ने ही दे दो, कोई सामान देणो है तो कोई गरीब ने दे दो। देवणो तो पड़े ही है, तो किणी जरूरतमंद ने देवो तो के ठा आदमी की तरलो ही करे, तरलो मतलब प्रयास। कुलदीप और अनीता ने दे देस्यां। लुगाई कहे, ठीक है भाई, कुलदीप और अनीता ने दे द्यां। फेर तो ठीक है, मैं आप ही ल्या देस्यूं। कोई टिक्की बिंदी ल्यावणी हुवे तो ए ले 70-80 रुपया पड़्या लियाई, मैं जेब में जित्ता रुपया उणने दे दिया। काल ही है, तड़के ही ल्यावणो है सामान। और अनीता रो जन्मदिन याद है के? 2 दिन पछे। ठीक है, मैं ल्या देस्यूं, पण देवणा बाणे ही पड़सी। चंगो। आ म्हारे गंगानगर साइड को फेमस डायलॉग है। जियां आपां कहां ना, हाँ, बे कहे चंगो। चंगो मतलब, ओ, हो जासी काम, हो जासी। ओ काम कर दे कि चंगो। जावे के कहो चंगो। दूसरे दिन मैं बाजार से एक सूट और 5 मीटर कपड़ो कमीज पजामा रो उधार मंडार लियायो। गांव में पैसा नहीं तो उधार मिल जा। घरआली आपरी तुलसी रो ब्याव कर लियो। अनीता रे जन्मदिन आथण पोरगे सी। अनीता और एक पड़ोस री छोटी छोरी म्हारे घर आई। मामोजी, थाने आथण पोरगे म्हारे घर आवणो है मेरे जन्मदिन पर। थे ना आया तो मैं अठे घरे, थारे घरे आ जास्यां। अनीता रो इण भांत सूं कहणो मने अबोळो कर गयो। टाबर कह्यो, थे म्हारे घरे आ जाया, थे नहीं आसो तो मैं थारे घरे आस्यां। तो के बोलतो आगलो। सिंझ्या रे म्हारे कने तीन टाबर रामलीला मांय काम करणिया हरमेस आवे। की भणाई, भणाई मतलब पढ़ाई, की हताई म्हे घंटो 1.5 घंटो ताई करां। मैं एक किताब, एक डायरी और एक पेन लेर बां छोरां ने कह्यो, आओ आपां चालां, कुलदीप री बहन रो जन्मदिन है। छोरा बोल्या, थे ही जाया नी अंकल जी, म्हे बैठा। अरे पहली बात म्हाने कहेड़ो ही कोनी, म्हाने बुलाएड़ो ही कोनी। कोई बात कोनी, आपणी रामलीला रो कलाकार है कुलदीप, थे मेरे साथे चालो। म्हे च्यारूं बांळे घरे उठ गया। म्हारी घरआळी सगळो सामान लेर गई। अनिता रो सूट, कुलदीप रो सूट अर एक साड़ी कृष्णा खातर बा आपरे खन्नूं लेगी ही। सगळा घणा राजी होया। म्हे प्रसाद लेर पाछा आ गया। घरआळी खासा देर पाछी आई, लुगायां लुगायां बात लागी। 3-4 दिन आडा घाल गया, आथण पोर सी कृष्णा अर कुलदीप म्हारे घरे आया एहसान मानण ने। 3-4 दिनां बाद बे आया, thank you. टाबरां री माँ भी सागे आई। राम राम भाई जी। राम राम बाई, आओ बैठो। मैं देख्यो ऐन पक्का रंग री उण कृष्णा रे चेहरे पर बगत रे थपेड़ा री करड़ाई साव नजर आवे। एकदम पक्का सांवळे रंग की लुगाई, चेहरे हूँ लागे कि बापड़ी धक्का खाया है जिंदगी में खूब। भाई जी, मैं कहवण तो आई ही कि भाभी कितो खर्चो करियो है, इतो तो कोई आप आळो ही कोनी कर सके। म्हारा कपड़ा ले रहा है, म्हारा टाबरां रा कपड़ा ले रहा है। अनिता तो घणी राजी हुई, बा थे किताब दी जणा। कीं बात कोनी, टाबरां रो मन राखणो ही चाहिजे। चा बणाओ भाई। मैं घरआळी ने कह्यो, तो बाई थे एकला कियां रो, कुलदीप रा पापा के करे? ओळियों रे ओरावा में घिरोळा खावती कृष्णा बतावण लागी। ओळियों मतलब, ओळियों को मतलब यहाँ करे पाछी मिलण की आस। याद नहीं, कोई आदमी वापस मिलणो होवे आपां ने, बीने ओळियों कह्या करे ना। एग्जैक्टली याद कोनी, मिलण को भाव कि भाई मैं एक बार मिल लियो, अब मने बीं पाछो मिलणो है, तो वो जको मिलण को भाव है ना। ओळियों रे ओरावा में घिरोळा खावती कृष्णा बतावण लागी कि वापस मिलस्यूं, ओ सोचती कृष्णा बतावण लागी। पहल पोत मने मुकलावली लेर इणरो पापो आयो। गांव में के छोटी उम्र में शादी कर दे, मुकलावो बाद में होवे, बाद में। तो मुकलावे लेर जाओ लुगाई ने आपकी, भी कृष्णा रो पति, कृष्णा बात बता रही है। म्हारी उम्र घणी कोनी, गांव में 15-15, 16-16 की टाबरां को ब्याह कर देता, कीं समझ भी कोनी। विजयनगर में एक नाई री दुकान में बैठण रो कर, तू अठे ही बैठी रही। विजयनगर गंगानगर में कस्बो है। तू अठे ही बैठी रही, मैं कोई काम जा रहा हूँ। लुगाई ने पहला यां कह भी जाता कि भाई अठे बैठा रहा, मैं वापस आऊँ। मेरे सासरे जावण वाली बस में अजे टेम हो, मैं सोच्यो स्यात कीं चीज बस्तो ल्याण गया होसी। होयो जी, दिन छिपण ने हो गयो, बो तो कोनी आयो। दुकान वालो बोल्यो, म्हारे दुकान मंगल करण रो बगत हो गयो बाई, बे थारे साथ आळा तो आया ही कोनी। कर दे भाई मंगल, मैं बारने आगे बैठी रहस्यूं। इयां कियां बैठी रहसी सड़क पर, अणजाण जगह, तू लुगाई री जात, तू अठे किणने जाणे है के? अठे मेरा बेन बहनोई रह्या करे, मेरो बड़ी बहन और बहनोई जी अठे रह्या करे। के काम करे थारा बहनोई? रेडियो ठीक करण री दुकान है बांरी। दुकान कठे सी है, के नाम है बांरो? दुकान रो तो मने ठा कोनी, बांको नाम मांगीलाल जी, बहनोई को नाम। दुकान वालो बोल्यो, मैं देख रहा हूँ दिखाणी, तू बैठ। खासा देर सूं वो म्हारे बहनोई साथे मोटरसाइकिल पर आयो। गांव में ढूंढ लेवा आदमी, ढूंढणो कोई बड़ी बात कोनी, बहनोई जी ने लेर ही आ गयो। मने देखता ही बहनोई जी पूछ्यो, तू अठे कियां बैठी है कृष्णा? मैं तो बहनोई जी रे गळे बिलूमगी। मने तो ठा कोनी, बैठे ही बैठी रहवण रो कहर गया, अजे आया कोनी। अब? बहनोई जी पूछ्यो। अब के, मैं तो थारे साथे चालसूं। बहनोई जी सोच में पड़ गया, इयां कियां साथे चालसी? बे आ गया जणा, आपां अठूं गया अर बे लारे पूग गया तो? मने ठा कोनी, मैं अब कठे जाऊं। छेकड़ खासा ताळ ताई अडीक के मैं बहनोई साथे मोटरसाइकिल पर बैठ के बांरे साथे म्हारी बाई रे घर खानी चाल पड़्या। पड़तो अंधेरो सो हो गयो, अंधेरो होण लाग्यो। मारग में इण कुलदीप रो पापा टिप्पा खावतो बगाओ। थाणेदार होयोड़ो श्याम ने भाई एकदम। म्हारो बहनोई मोटरसाइकिल थाम के उणरो बावड़ो पकड़ के पूछ्यो, बावड़ो हाथ पकड़ के पूछ्यो, अरे चंदू जी, किन्ने डाफा खावता फिरो, बठे छोरी ने एकली छोड़ के आ गया, कीं सोधी है कोनी? सोधी मतलब मैं सोधी, मैं बहुत कॉमन वर्ड बोल्या करां। शुद्धि, भाई को सुध लेणी, सुध लेणी कींकी। है कि सोधी है कोनी, कीं सुध है कोनी तने। तो म्हारे जियां कोई इयां टप्पा खातो चालण जगह, अरे कीं सोधी कोनी, के चालण की सोधी कोनी रे, आए सुध कोनी। वो बोल्यो, मन्ने ठा कोनी, मैं तो म्हारी मौसी रे मौसी रे घरे जाऊं, बांरे घरे जागण है। जागण मतलब लोक देवता तेजाजी महाराज, पाबूजी महाराज, रामदेव जी महाराज जागण लागे। अरे, अरे आ, म्हारो बहनोई पूछ्यो, भाई लुगाई कठे जासी? इणने थे ले जाओ। तो थे इणने ल्याया क्यां मियां? इयां बावली बातां ना करो, बैठो म्हारे साथे। बहनोई माथो मार के उणने अर म्हाने आपरे घरे लियाया। बांरो सांझो परिवार हो, संयुक्त परिवार। आपरे माँ बाप सामी बेचारा बहानो बणायो कि आंरी बस टिपगी जणा मिलण ने आ गया। अब के भाई आपरे माँ बाप ने अचानक कियां आया बेन बहनोई? तो के भाई गांव जाण वाली बस टिपगी जदा आ गया। म्हारी बाई अर उणरे सासरा वाला घणा राजी होया, आछी सेवा करी, दिन ऊगे म्हाने बीर कर दिया, बीर कर दिया मतलब रवाना। पहल पोत सासरा पूगी, तो वो घरे जावता ही शेर बण गयो। आपरी माँ सूं कहवण लाग्यो, आ तो बी दुकान आळा सागे भाजण तैयार हो राखी। उणने कवे ही, मने तो तेरे साथ ले चाल। मैं तो कीं कोनी बोली। सासू घणा ही रोळा करया बिना ही बात रा। मेरे सासरे में ए छह भाई, पति ने छह भाई। एक मरबो पाणी आळी जमीन, मरबो, गंगानगर को मरबो मोटी चीज है। सगळा साझा रवे। एक मरबा में 25 बीघा, छह भाई जो 35, 4-4 बीघा होवे। मैं तो म्हारे बाप रे घरे घणी सुखी सोरी रेड़ी। बाप रे 80 बीघा जमीन, अर एक भाई, मैं तीन बेणा। 80 बीघा जमीन में एक भाई हो, अठे ए 25 बीघा छह। घरे धपाऊ रो धीणो, धीणो मतलब गा भैंस। सासरे में खोरसो ही खोरसो, खोरसो मतलब काम। छह छह परिवार, छह छह भाई सागे रे जो काम कर करके मर जाओ। आखे दिन, मतलब पूरे दिन खेत में काम, खोदी, बाढी, काढी, ढोवणी करती करती लीफ निखर गई। सारा दिन काम करनो पड़तो। पण इत्ते सूं सरतो कोनी, कूटतो जको न्यारो। दारू पीर आवतो, सासू उणने भरे राखती। चंदिया, लुगाई रो टांचरो अर हळ को फांचरो ठोक्या ही काम देवे। लुगाई को टांचरो, हळ को फांचरो, बिण ठोकेड़ो राखे ना तो ही काम आवे। वा सा, इण रड़बड़ में दो टाबर हो गया। इण चालती लड़ाई में म्हारे बाप भाई री शान खाणी सोच जाऊं थी। छोरियां आ सोच जावे कि भाई आज यदि आपां घणा बोलस्यां तो आपणे पीर आळां के इज्जत रहसी, पाछा कियां जास्यां? लड़की को भी तो समस्या है, पाछा माँ बाप के घरे जाके बैठ गया तो लोग ताना मारसी कि भाई बठे आके बैठ गई। भाई री शान खाणी सोच जाऊं थी, सहूंती रही। अब वो महीने महीने ताई निसर जाऊं तो, बाहर निकल जाऊं तो मैं औखा दिन टिपाऊं तो, औखा मतलब दोरा। बियां से म्हारो उण घर में कोई सीरी कोनी हो, कोई मेरो पक्ष कोनी लेतो। एक दिन देवर हाथ उठा लियो, देवर मारण पर आ गयो। मैं रीस में आर उणने भींत रे चेपर मुक्को बायो, तो पकड़न भींत के लगे लगे, तो मुक्को बां करके मारियो ना खींच के, तो थोबड़े मांयला दांत बाहर आ पड़सी। उण दिन पछे सासू और देवर से गस राखण लाग्या। बे आया जणा घणी लावादूती लगाई, बा घणी कोझी तरियां ठोकी मने। गरलाई डिडाई, पण छुड़ावणियो कोई कोनी हो। पछे म्हाने म्हारे घर आळो एक चकड़ी में ल्यार रेड़ दिया। बट इंदिरा गांधी नहर के आसपास में चक है, है ना? इंदिरा गांधी, जियां मैं रहूं था वो चक 4 भी जियां भागू, है ना? हाँ, RD री, है ना? 0 RD, 15 की पूली, अलादीन, है ना, गुल्लू वाली। तो जब मैं रेड़ो हूँ, बी को म्हारो नाम हो 4 BGM भागू। तो 4 चक को नाम, B को मतलब भागू, G को मतलब गुल्लू वाली, M को मतलब माइनर। माइनर निकलता, नहर का छोटा छोटा खाला निकलता, तो माइनर मतलब छोटो, तो वे छोटा होया करता, भागू गुल्लू वाली माइनर 4 नंबर। तो हाँ, भीकमपुर साइड इंदिरा गांधी नहर पर पूरा पूरी हुई है। गाँव का नाम होसी 14 BB, 13 TB, ऐसा ऐसा, 3 SSM, ऐसा ऐसा गाँव। तो एक चकड़ में ल्यार पटक दी। चक मतलब यहाँ कोई वो है, ढाण्या सी बनाई है, बीम ल्यार पटक दी। बोल्यो, नरमो चुगणो है। पहला वो नरमो चुगण वालो काम म्हारे कन भी तकड़ो होया करतो कि नरमो कपास की एक किस्म है नरमो। तो वो नरमो लगाता, बट नरमन बिन बात निकालनी पड़ती, रुई निकालनी पड़ती। तो बाहरों लोग आता कि गांव में जका किसान होता ना, तो वो चुगीजतो ही कोनी सारो को सारो। तो फिर बाहरों लोग आया करता, मजदूर आता काम करण खातर। तो आपकी लुगाई ने लेके बठे कोई बाट नरमो चुगस्यां। लुगाई देखो, ठीक है भाई, मजूरी करस्यां कठी। 4-5 दिना ताई तो वो म्हारे साथ नरमो चुगावतो रह्यो, पछे काम रो कर निसर गयो, जको पाछो कोनी बावड़्यो। स्यात सगळा घर का साथे रळगे मने टिपावण रो तोत रच के अठे ले आयो। घर का सागा कोई ने पटकिया सी रुआ, ठीक है। मीनो नेड़ो हो गयो। खेत आळा बापड़ा भला आदमी हा, मने म्हारी चुगाई रा सगळा पीसा दे दिया। अब के करां? छेकड़ मैं तय कर्यो, लास्ट में तय कर्यो, ले जीवड़ा, अब वो तो आवे कोनी। अर अठे कुण है? पीर चालां। पीर। एक पिकअप आळा स्यूं बात करी, गाडली मांय सगळो सामान घाल के म्हारे पीरे कानोर कानी म्हे चाल पड़्या। दिन ढळे सी सूरतगढ़ पूग गया। कानोर नाम को गांव पीर है, सूरतगढ़ पूग गया। म्हारे मन में घणा ही ऊंधा सूंधा विचारां रा घिरोळा आवे। जे इण ढाळे पीर गई तो लोग के कैसी, ई हालत में पीर गई तो लोग के कैसी। गुरुद्वारे रे सामी खाली जगह पड़ी। मैं ड्राइवर ने कह्यो, भाई जी, थे मने अठे उतार दो। सूरतगढ़ में गुरुद्वारा खाली जगह पड़ी, अठे उतार दो। ड्राइवर धोखा चिंती में पड़ गयो, बापड़ो भलो मानस हो, बोल्यो, भाई, अठे कियां उतार दूं सुनेड़ में? भाई, म्हे आगे कोनी जावां, अठे ही उतार दे, तू थारो भाड़ो ले ले। पण म्हाने गुरुद्वारे रे सामी उतार दिया। पछे मने ठा पड़्यो कि आ पशु अस्पताल री जमीन है। दुड़ेड़ो सो चौबिंतो, खुले आभे तळे म्हे पूर घाल दिया। आसमान रे तळे म्हे म्हारा कपड़ा पटक लिया। जगह खासी खुली, शहर रा लोग बठे गौशाला चलावता, बठे स्यूं छाणा चुग चुग के म्हे आथण रोटी बोई। छाणा समझो? छाणा, गोबर सूख जावे जब बीने छाणा बोल्या करें। थे के बोलो ई साइड में? छाणा बोलो? ऊपरला जगह, ऊपरला छाणा। बठे स्यूं छाणा चुग चुग के म्हे आथण रोटी बोई, अर तीनूं जणा जीमी अर बठे खुले भंगाल में ही सो गया। गौशाला चलावणिया दिनूगे दिनूगे आया, सड़क पर दान पात्र लगा राख्यो। एक गाडो हरियो नखा लेवे, शहर रा लोग आवे, कोई 10 रो 20 रो हरियो आप आप रे बूथे सारू पशुआं नखवा देवे। मैं कदी बां पशुआं कानी देखूं, कदी म्हारे डेरे कानी देखूं, बांरो भी धणी धोरी कोनी अर म्हारो भी कोनी। पशु ही बेचारा घरूं काढेड़ा अर मैं ही घरूं काढेड़ी। परमात्मा कियां एक सी गत रा जीवां ने एक ठौड़ भेळा कर देवे। भगवान एक जिसा लोगां ने एक जगह ल्यार बिठा दे। उण गौशाला मांयने म्हाने 4-5 दिन बियां रैवतां ने हो गया। बठे एक बेन जी आवे, एक लुगाई आवे काम करण। बा म्हारे कने आई, म्हारी गत देखर म्हारे साथे बतळाई, अपणेस दिखार मने कह्यो, चाल बाई, तने चूल्हो दिरा द्यूं। बण म्हारे बठे सारे एक दुकान स्यूं एक गैस चूल्हो और एक छोटी टंकी दिरवा दी। म्हारे कीं 100 रुपई होगी। बण भेन जी म्हाने पूछ्यो, थाने कठे सावळ काम लगवा द्यूं के? पछे बण मने एक हॉस्टल मांयने रोटी सब्जी बणावण लगा दी, 6000 रुपया महीने पर। बठे एक बडेरी सी लुगाई और आवती, बण भी म्हारे सागे हेत दर्शायो। बण एक दिन कह्यो, म्हारे कमरो न्यारो पड़्यो है, थे बीं में रहवो कर्या, म्हारे कमरो पड़्यो, किरायो थारे सूं लेऊं कोनी, बिजली रो बिल भरबो कर्या। मैं म्हारो टांडो एक गधे रेहड़ी पर घलवार उण लुगाई रे घरां आ गया। सगळा दिन काम करके आथण पोर गे मैं म्हारे बीं कमरिये में क्यांड़ियो जड़ के सो जाऊंता। हॉस्टल वाळो भलो माणस हो, बण म्हारे तीनूं जणां री रोटी भी घरां ले जावण रो कह राख्यो। बठे रोटी बणावती, बठूं आपके तीनां की रोटी ले आवती। उण कमरे री धिराणी लुगाई रे घरां आथण पोर गा कई जणा आवता, दारू पीवता अर हंसी ठट्ठा करता। बीं लुगाई कने शाम ने आदमी आ दारू पिए बठे। कदी कदी बां साथे लुगाई भी आवती। म्हाने बठे अड़ंगो कीं ओरूं तोरूं लाग्यो। बियां तो वो खाली मकान पड़्यो, आदमी आता पर कदी कदी बा लुगाई भी आती। हॉस्टल आळा ने कह्यो, भाई जी कोई कमरो दिरवाओ दिखाणी। बण कह्यो, कोई देखस्यूं, इत्ते थे आपणे हॉस्टल में ही रहबो करो। मैं बीं लुगाई जिकी म्हारी माऊ बणी ही, बा लुगाई जिकी माँ बण के लेके गई, माऊ बणी ही, बीरो कमरो खाली करके आवण लाग्या तो बा बोली, किरायो दे। पण थे तो कह्यो नी किरायो कोनी ल्यूं। क्यों, तू के लागे है म्हारे? मैं कर्यो म्हारे कीं आडी आसी, तू तो सती सावित्री बणी खड़ी है। बाकी और ही कीं काम करती, बाद इन्हीं सागे लगा लेस्यां। कितो किरायो है? 2000 रुपया। मैं सामान चकणे सूं पहली हॉस्टल गई। चकणो, गंगानगर चकणो मतलब उठाणो, वो पंजाबी को वर्ड है चकणो। मैं म्हारा सामान चकणे सूं पहली हॉस्टल गई, चक दे इंडिया बोलां। हॉस्टल रे मालक ने सगळी बात बताई, 2000 रुपया मांग्या, बण फेर मायतपणो दिखायो, 2000 रुपया दे दिया। जदकि मने काम करती ने अजे 10 दिन ही होया, हॉस्टल वाळो भलो आदमी हो बापड़ो। बीं उचंती माऊ ने 2000, उचंती मतलब इयां जकी बण जावे बा ना, उचंती चीज। बीं उचंती माऊ ने, ओ वर्ड मने जोरदार लाग्यो, उचंती माऊ ने 2000 रुपया देर मैं म्हारा गुदड़ गाबा हॉस्टल मांयने चक लिया। उचंती मतलब जका कोई हिसाब किताब कोनी, टेम्परेरी है ना। मेरे याद है कोई सामान लेणा आवतो ने, जद के जियां रुपया लेणा तो गाँव में ब्याज पर रुपया मिलता, बियां आता लगा उचंती दिया तो मतलब 2 दिन खातर दे दियो, मैं थाने पाछा दे देस्यूं। म्हारा गुदड़ गाबा हॉस्टल मांयने चक लिया। बठे किणी बात रो डर तो कोनी हो, पर हॉस्टल हो तो छोरां को ई। बगत घणो माड़ो, साथे म्हारे कानां में सासू और देवर रा बोल गूंजता। रांड तेरी टींगरी किण रे लारे ने भाज गई तो देख ली। कि बे हमेशा कहता, भाई तेरी छोरी किंग न किंग सागे भाजसी। बीने लागतो छोरां को हॉस्टल है, इसी बिसी बात हो सके। हॉस्टल वाळो म्हारी मनगत ने जाण गयो। छेकड़ बण एक कमरो आपरे रिश्तेदार रो जको धक्का बस्ती मांयने हो जचाई दियो, धक्का बस्ती जगह को नाम, बठे जचाई दियो। किरायो बो ई 2000 रुपया, मैं अठे उठ गया। अब टाबरां ने स्कूल में लगावण री फिकर हुई। दिनूगा आळी रोटी बणार गाडी मांय बैठर सासरले गांव गई। स्कूल सूं टाबरां री टीसी मांगी। मास्टरां कागज देखर भाळ कर कह्यो, टीसी तो थारो बाप ले गयो, अबे के करूं? मसां सी पाछी आगे एक प्राइवेट स्कूल मांयने खासी महंगी फीस देवण री तय करके टाबरां ने स्कूल लगाया। पहला जकी गांव में स्कूल पढ़ता, बींकी फीस भी सासरा आळा कटा ले गया, तो अबे टीसी सासरा आळा कटा ले गया। तो अब कोई प्राइवेट स्कूल आळा नार के बिना टीसी का एडमिशन, तो सरकारी आळा तो लेवे कोनी। अर अब थारे बिचाळे बैठी हूँ टाबरां लिया। आ कृष्णा पूरी बात बताई कि अब थारे बीच में आके बैठी हूँ, आ मेरे सागे होईड़ी है। इतो कहर कृष्णा चुप होगी। म्हे सगळा चित्रांखी जेड़ा रह गया, जाणे कोई फिल्म खत्म हुई हुवे। अबे के बोलां, खासा ताळ सगळा अबोला रह्या। पछे मैं उण कृष्णा रंगी, कृष्णा रंगी मतलब काळे रंग की, मर्दानी कृष्णा री जीवड़ता अर हूंस रे सामी हाथ जोड़ सिर नवा दियो कि बा मर्दानी जकी लुगाई बीरे आगे हाथ जोड़ दिया कि भाई तू इतो झेल्यो है। म्हारे मुंडे सूं मती निसर गयो, लख दाद है, लख दाद है तने आ चीजां खातर। दियाळी टपगी, आथण पोरगो बगत हो। मेरे कने आपणी राजस्थानी रामलीला मांयने अभिनय करण आळा दो तीन टाबर बैठा। कुलदीप आर पगां लागतो बोल्यो, राम राम मामोजी। राम राम, अरे आ भाई कुलदीप आजा। इतने में उणरा लारे लारे एक अधगड़ सो आदमी, मधरो कद, पेट आगे ने आयोड़ो, मुंडे पर मूछां, कमीज पजामो पेरण ने आर रामरमी करी। आओ जी। कुलदीप बोल्यो, मामोजी, ये म्हारा पापा है। हैं? तेरा पिताजी? मैं चमक गयो। पछे शांत होके बोल्यो, आओ जी, बैठो। बे कुर्सी पर बैठ गया। मैं कुलदीप ने कह्यो, जा तेरी मामी ने कह दे चा पाणी झलावे। थोड़ी देर में चा झला दी। म्हे सगळा चा पी। और सुणाओ सा, कद आया? काल ही आ गयो, बो ई बतायो। के बात, साल 1.5 साल हो गयो, थे टाबरां री तात ही कोनी ली। इसा हीरा सा टाबरां बिना थारूं रहीज्यो कियां? कमाल है, थे इयां सूना छोड़ दिया टाबरां, शर्म कोनी आई थने? मने रीस तो घणी आई। के बतावां जी, बस तकदीरां रा चक्कर है। गांव वाळां को फिक्स डायलॉग है। कीं कोनी तकदीरां रा चक्कर, इयां तो जिनावर भी आपरे बच्चियां ने कोनी छोड़े जियां थे छोड़्या। अबे आंरे खने रहस्यो के जास्यो? अबे तो अठे ही आंरे साथे ही रहस्यो। आच्छी बात है, रहो अर टाबरां ने सांभो, अर आंरी स्कूल री फीस बाकी बा देवो, घर रो किरायो देवो। बो तो देस्यां, पण म्हे दोनों ही कमार देस्यां, एकले स्यूं तो के पार पड़े? क्यूं पार कोनी पड़े एकले स्यूं? ए म्हारे लुगायां कोनी के? ए तो एक दिन ही ध्याड़ी कोनी जावे, काल स्यूं काम लाग जाए। नहीं, आ तो फेर आपरी ध्याड़ी मजूरी कर पेट पाळे अर आपरे टाबरां रो, पछे थारलो के टिंचो है? आ ई काम करसी, फेर तू क्यां में लियायो है? जे थे कोई थोथ देख के आया हो ना, पोल, थोथ देख के आया हो ना कि ढंग ढाळो देख आऊं, तो चोखी तरह देख लिया, टाबरां रे सागे सगळो मोहल्लो है। ठीक है सा, कैर बो अर कुलदीप पाछा उठ गया। मैं म्हारी लुगाई ने कह्यो, बिने कृष्णा ने जार कह आई कि पहली 5-7 दिन इनरा चाल ढाल देखे, आवतां ही कठी बिछ जावे ना, कीं ध्याड़ी मजदूरी घरे ल्यार देवे, सूत रवे तो ठीक है, सूत मतलब ठीक। ठीक है। नहीं साफ कह दी कि बेले बैठन म्हारूं सूं रोट कोनी घालीजे। बेलो मतलब फ्री। म्हारी लुगाई कह्यो चंगो, कह देस्यूं। बियां बा आप घणी स्याणी है। कि भाई लुगाई बा स्याणी है कृष्णा भी। वा सा, बात आ ई गई होगी। मैं म्हारा काम धंधा में उलझ गयो। 2-3 दिन पछे कुलदीप आयो। आ भाई कुलदीप, कियां है, तेरा पापा सूत है के काम पर जावे के? पापा तो दूसरे दिन ही पाछा उड़ गया। कैर कुलदीप मोळो पड़ गयो। 5-7 दिनां पहली पापा रा आवणे सूं उणरे चेहरे पर जिकी लाली मने दिखी, बा मंगसी पड़ गई। टाबर खुश होवे भाई पापा। हर एक टाबर रे मन में आ बात हुवे कि उणरा माँ अर पापा दोनों साथ रवे। कुलदीप अर अनीता 10वीं मांयने पढ़ण आळा टाबर हा, बे इतनी बात तो जाणता ही है कि भलां ई माँ बाप आपसरी में लड़ता होवे, पण लड़ता भिड़ता भी जकां रा माँ बाप साथ रवे, बा टाबरां रा अर घरां रो टोर न्यारी होवे। टोर मतलब अलग चीज है ना। अर ओ ई कारण हो कि दोनों भेण भाई रे चेहरे पर कदी चेळकपणो कोनी देख्यो, चंचलता बांगे ही कोनी। टोर भी पंजाबी में सुणा ना। दिल दा ख्वाब अधूरा है, बापू दी टोर बनानी। हाँ, बापू दी टोर बनानी है, इज्जत टाइप का एकदम, हाँ। हाँ, क्या बात है, दिल दा ख्वाब अधूरा है, बापू दी टोर बनावनी है। किंको गाणो है? ये सुणेड़ो है, क्या बात। अर ओ ई कारण हो कि दोनों भेण भाई रे चेहरा पर कदी चेळकपणो कोनी देख्यो। अबे उणां रे पापा रे जाया पछे तो कुलदीप कीं घणो उदास रेवण लाग्यो। कृष्णा तो काळजे ने एन पत्थर रो कर राख्यो। बो पत्थर सो करड़ोपणो उणरे मुंडे पर साफ निगे आवतो। कम से कम मैं तो उणने कदी मुळकती कोनी देखी। कदी कदी तीनूं माँ बेटा अर बेटी आ जावता म्हारे घरे, कई ताळ बैठ के चा पाणी पी जावता। खुददारपणो इतरो के अनीता रे जलमदिन पर जको कीं सरजाम म्हारे घर सूं दिरीज्यो, उणरो एहसान माने। जदकि मैं तो घरआळी रो मन राखण खातर तुलसी ब्याव रा बेस जिका दान रूप मांय किणी बामण ने दिरीजना बाने दिरवाया। बा नी तो पंडित जी ने देवता, पर पंडित जी थोड़ा धापेड़ा घर का होता, आंने मिल गयो तो एला ही आपरो काम चलायो। दो तीन बार कृष्णा कह्यो, भाई जी, कितो खर्चो कर्यो अनीता रे जलमदिन पर, मेरे पर कितो कर्जो चढ़ा दियो। भाई, क्यां रो कर्जो है, क्यूं फालतू री चिंता करे? कुदरत री कोई चीज जुड़गी अर टाबरां ने दिरीजगी। ना भी, मैं भी कदी न कदी देस्यूं कोई एडे मेडे पर। भुआ हूँ टाबरां की, एडो मेडो कोई काम, हाँ, आणो टाणो। ठीक है भाई, दे दे, पण अबे तू आंने पढ़ावण री मन में राख। अबकाले तो थे म्हारे सूं टाबरां ने स्कूल में लगवाया पछे मिल्या, नहीं तो सरकारी स्कूल में दोनों भेण भाई रो दाखलो करवा देवतो, तो थारे पर कीं बोझ कोनी पड़तो। अब कितनी फीस देवणी करी है दोनों री? 20,000। कृष्णा बतायो, 20,000 होयोड़ा है, 20-20 हजार रुपया कोई दिरीजी करे, इयां दिहाड़ी मजूरी करे स्यूं। के करूं भाई जी, टीसी भी कोनी, जणा स्कूल आळो इत्ता रुपया स्यूं बात करके नाम लिखणो तय करियो। फीस तो कम ही पर बो के बिना टीसी के नाम लिखसूं, पैसा एक्स्ट्रा दो। भाई, ये जी आपणे बीएड आळा कह दे, तू आई ना, पैसा दे जा, डोनेशन दे जा। चलो ठीक है, रुपया तो म्हारे कने भी कोनी, जको तने कीं सारो देवां, पण रुपया तो तू तेरा जियां तियां करके उतार, पण 10वीं पास करता पाण मने बता दे, दोनों बहन भाई रो नाम सरकारी स्कूल मार लिखवा देस्यूं, तेरो एक पिसो ही कोनी लागण दूं, ना किताबां रा, ना ड्रेस रा, कापियां रा भलां ही तने देवणा पड़े। 6000 तो मैं उतार दिया स्कूल आळा रा, 14,000 और रेवड़ा, बे उतारण में लागेड़ी हूँ। 2-3 महीना पछे म्हारी बेटा री दादे अर सासू चालती रही, लेखक की बेटी की दादी अर सासू, जका कहाणी सुणा रहे। समाचार फोन स्यूं करण लाग्या लोग बाग आजकल। चिट्ठी फाड़ने को, आदमी भेजणो तो 30 वर्ष पहला ही बंद हो गयो, आजकल फोन ही कह दे। इसी को हमारा निमंत्रण समझा जाए, है ना, इसी को कुमकुम पत्री, चिट्ठी पत्री समझा जाए। फोन करण आळो मेळ और खर्च री तारीख बार बार बता और कह देवे कि फोन ने ही चिट्ठी मान लिया। उड़ावणी भी एन बंद सी होगी। उड़ावणी पहला बे सब सासराळा कपड़ा लेके जाता, है ना, उड़ावणी। भाई सुसरे के पांच भाई है तो बांका, फिर बांका बेटां का। अब बीती तो कोनी हो, पर थोड़ा बहुत तो का हुआ। हाँ, पण अजय आपरी बेटी जंवाई का सगे रे परिवार रो लेणो देणो अजय चाले। म्हारी दोनों बेटियां एक ही घरे परणायोड़ी है। बड़ी बेटी तो कदे बोल के क्यां रो ही कोनी कह्यो, पण छोटकी बता दियो कि पापा जी म्हारे गळे री टूम जरूर ले आए। टूम मतलब आभूषण। सोना रा जका पण टूम ही के करे म्हारे साइड में। तो म्हारे साइड में ने मतलब टूम मतलब आभूषण। तो मतलब कोई बंदो, कोई लड़को भी होवे ने, और मतलब थोड़ा अलग टाइप को होवे। तो मेरे साथ गंगानगर का रहता, भाई जी आ टूम है। अलग ही है, इका लटका झटका। मैं म्हारे डोल सारू तैयारी करण लाग्यो। दोनों बेटियां सारू म्हारे बतायोड़ा डिजाइन री मूरत साड़ी, टाबरां रा कपड़ा, जवायां और सगां री चादर, सगी री तीवळ। बिने म्हारे गंगानगर साइड में जाटां के अंदर और चूंकि जाट डोमिनेट करे, जाटां में ज्यादा, बाकी सब में भी जगह लुगायां कपड़ा बांने बोल्या करे तीवळ, तीवळ बोल्या करे बिचारा ना। तो मैं बड़े दादी रे पेरता के दादी और तीवळ पेरे, तीवळ पेरे। सगी री तीवळ, नणद री साड़ी आद सरजाम जचार छोड़ दिया, जीप किराए कर ली ही। कृष्णा ने ठा पड़्यो, जणा बण पहला ही कह दियो कि मैं साथे चालस्यूं, बा जकी बेन बणड़ी बा। उण अनिता रे जन्मदिन आले म्हारले पुन करियोड़े गाबा लत्ता रो बहुत बोझ मान राख्यो। बा लाग्यो, अब आंग बेटी जा रहा दे रहा, आपां ही की दिया स्यां। मैं भी हाँ कर दी कि भाई ठीक, तू ही चाल। मैं, म्हारो छोटो भाई अर दोनों बेणा, चार जणा अर एक कृष्णा ही जावणा। दो भाई दोनों एक जगह परणीजेड़ा है, जो दो बेना बे होगी अर कृष्णा। सागी दिन दिनूगै जावणो अर उड़ावणी हुया पछे आवणो तय हो गयो। बाई दिना म्हारा बापू जका म्हारा दूमात भायां सागे रेवे है, फादर का दो ब्याह करेड़ा है, तो जका दूसरी माँ का टाबर बांग सागे पिताजी रेवे। कदी कदास आ जावा करे, एक दिन आ गया। बे पूछ्यो, अरे पोत्या री दादी सासू समाईजगी? समाईजगी मतलब चलती रही। थारे समाईजगी बोलेगी? कौन बोलेगी? चल बस्या ने भी गंगानगर साइड सारा समाईजग्या बोलता कि भाई भी समाईजग्या। म्हारे क्या करे, चलता रहा म्हारे चूरू कानी, पर भी गंगानगर वाली भाषा में पूरा करे, समाईजग्या, समाईजग्या। कुण कुण जास्यो और कद जास्यो? सागी दिन जास्यां, म्हे दोनों बहन, थारी बीनण्या और एक बा बाई है कृष्णा, इत्ता जणा ही है। थे चाल्या सगां पर रोब पड़सी। मोटो आदमी जावे तो थोड़ो रोब पड़े। कृष्णा कुण है? है तो बा मुंह बोली भेण। बे कह्यो, मैं तो दूसरी जात का सागे कोनी जाऊं, सगे प्रसंग में बेइज्जती कोनी होवेगे, बिने ले जाओ तो, बिने नहीं ले जाओ तो मैं चाल जास्यूं। ये हर कोई लुगायां थे लेके जाओ तो मैं तो कोनी चालूं। बा थारे के अरदास करे, थे चालो, जिका साथे आण जाण मुलावजो हुवे, बे से आवे जावे। जात पात आज कोई कोनी माने। ओ हूँ मने ले जावणो होवे तो बिने ना ले जाओ। डोकरो, ना, ना, कह दो, मैं जास्यूं के बाद। अबे तो बिने नटां कियां, पहली हंकारो कर दियो। थारो पहली मन ठा हूंतो कि के ठा म्हे हंकारो कोनी करता, अबे तो ले जावणी पड़सी। तो बिने ले जाओ, बाप की थाने के जरूरत है, मैं तो कोनी जाऊं इसा साथे। ठीक है, ना जाओ तो थारी सलाह, चालो तो थारी सलाह। बे पाछा उठ गया। म्हे खर्च आला दिन गया। कृष्णा ल्याण दोनों बेटियां रा सूट, टाबरां रा कपड़ा, जंवाई री चादरां और ऊपर 100-100 रुपया लेर आई। अबे उण रे एहसान रो बोझ म्हारे पर चढ़ गयो। मैं पाछा डबल ले आई। टाबरां रा पेपर आ गया। मैं बार बार चितरावतो उणने, जद भी कदी म्हारे घरे आवती, इम्तिहान में पास होया पछे स्कूल खुले, जणा मने बता दे, जरूर जरूर जको दोनुवां ने सरकारी स्कूल मांय दाखलो करवा दूं, बड़ोड़ा सरकारी स्कूल मांय दोनों भेण भाई रो एक ही क्लास मांय भर्ती करवा देस्यां, जिको किणी बात री फिकर ही कोनी रेवे। पेपर हो गया, दोनों भेण भाई पास हो गया, नंबर तो घणा कोनी आया, पण नाको लाग गयो, क्योंकि घणकराट प्राइवेट स्कूल वाला फीस इण बात री लेवे कि 20-20 नंबर स्कूल हूँ भेज दिया करे। छुट्टियां बीत गई, स्कूल पाछा खुल गया। मैं कृष्णा ने कह्यो, दिन ऊगे अनीता और कुलदीप ने आधार कार्ड और फोटो दे के भेज दी, नाम लिखास्यूं। टीसी तो अजय स्कूल वालो दी कोनी, उणरा 10,000 रुपया और देवणा पड़े। कोई बात नहीं, तू बाद में लियाई टीसी, नाम तो मैं बिना टीसी रे ही लिखा देस्यूं। इत्ते तू बंदोबस्त कर ली। अर तेरे स्यूं जमाई नहीं होसी तो कोई देख करस्यां। कि भाई तेरो प्रयास कर 10,000 रुपया नहीं हुआ तो मैं कीं न कीं करस्यां। दूसरे दिन दोनों टाबरां रे साथे स्कूल गयो। प्रधानाचार्य अर कई मास्टर खासा जाणकार हा, घणी आबेस दी, बाने मांड के सगळी बात बताई, मांड के मतलब पूरी जियां लिख के बतावां ने बियां, के ए दो टाबर थारे खाते ही है, सगळो जिम्मो संभालता थका नाम लिख्यो। बे मास्टरां आंख्यां आंख्यां में कीं बात करी, सगळा रळगे दोनों भेण भाई री फीस नगद ही जमा करवा दी। इत्ता दिन ताईं मेरी जाण में आओ कि एससी एसटी रे टाबरां री फीस तो लागे ही कोनी, पण 11वीं सूं लागे, 11वीं लागे। पाछी भलांई बाने छात्रवृत्ति रे रूप में मिल जावे, पर जका मास्टर बे देख्यो भाई गरीब टाबर है तो आपां भर द्यां, छात्रवृत्ति आपां पाछा राख लेस्यां। मास्टरां रे इण व्यवहार सूं म्हारा हाथ सरदा सूं जुड़ गया हा। मन ही मन बाने निवण करया। 11वीं मांय दाखलो 10वीं आली मार्कशीट हो जावे, पण बा भी तो म्हारे कन कोनी। मास्टरां म्हारी अर्ज पर ऑनलाइन काढ़ के दाखलो कर लियो। दोनों भेण भायां ने किताबां रा सेट हाथों हाथ दे दिया। जिम्मेदारी ठोड़ म्हारो ही नाम और मोबाइल नंबर लिखवा दिया गार्जियन वाली जगह। भाई जी, के ठा कद और कुण आसी, थे आ पर्ची ले जाओ और बी दुकान सूं दोनों री दो दो ड्रेस रो कपड़ो ले लियो। मैं मास्टरां रे व्यवहार अर टाबरां सारू इत्ती अपणायत देख के एहसान सो मान गयो। दोनों टाबर राजी हा, स्कूल जावण लाग्या। सो कीं आपरी गत स्यूं ठीक चालण लाग रियो हो। टाबरां री छमाही परीक्षा होगी ही। एक दिन सिंझ्या रा 5-6 बजे सी कृष्णा और अनीता डरेड़ी सी म्हारे घर आई। के बात है बाई, इयां कियां दोनों माँ बेटी डेरूं फेरूं होयड़ी हो? के बताऊं भाई जी, कुलदीप अजे घरे कोनी आयो। अजे ताईं कोनी आयो, के बात होगी? अनीता रे साथे गयो के स्कूल? गयो तो साथे ही हो, छुट्टी होयां आ तो आगी, पण बो कोनी आयो। अबे के करां, कठे ढूंढां? बात फिकर आली, के माड़ी कुण चिंती, आप आलो। मेरे मन में कुलदीप ने लेर न्यारा न्यारा अळोच घिरोळा मारण लाग्या। टाबर कोई सुसाइड नहीं कर ली हुवे, कोई उठा के नहीं ले गयो हुवे, कोई मार गयो नहीं हुवे। कई बरसां पहला अठे सूं एक छोरो म्हारे मित्र रो चकीज गयो, उठा ले गया। उणरो नतीजो ओ निसरो कि बी टाबर री हत्या होगी। दोनों माँ बेटी ने धीजो बंधायो, थाने गुमशुदगी री रिपोर्ट लिखवाई, भाई बेला सूं अर्ज करके अखबारां मांय सणे फोटो खबर लगवाई, फेसबुक, व्हाट्सएप पर भी रामलीला आला टाबरां लगाई, पण कीं ठा कोनी लाग्यो। एक महीनो नेड़ो हो गयो, कीं ठा कोनी लाग्यो। छेकड़े एक दिन समाचार मिल्यो कि कुलदीप ने भुळा चपळा के बींगो बाप ले गयो। सुण के जी टिक गयो कि चलो है तो सही, कि कम कम है तो सही। पण उण दिन पछे कृष्णा एन हार गई। बी दिन बाद कृष्णा का गोडा सा टूट गया। इतना दिन बेटा को तो हो, अब बीने लागे ओ ई बाप पर ही चले गयो। जाणे उणरे डील रो सगळो लोही कुल्हाड़ी मांखर गन्ने रे पीड़गे रे काढ़े ज्यूं काढ़ लियो। जियां गन्ने को रस काढ़ दियो हुवे ने, बियां जियां बी लुगाई को रस काढ़ दियो हुवे कोई, बियां बीरे चेहरे रो रंग उड गयो पूरो। के इतना दिन कम कम बेटे पर तो बा हियो दियां बैठी। अब बीने लाग्यो भाई, बो तो मोट्यार तो जको हो बो हो, बेटो बी पर निकल गयो। खून जोर मारे जी, जो बेटो बाप पर ही निकल गयो। इतनी कहानी है। मने ये किताब री सारी कहानियां री सबऊं चोखी बात आ ई लागी कि लेखक कहानियां लास्ट में ले जार, इसे जगह ले जार छोड़ दे कि अब पढ़ण वालो सोचो कि आगे कांई होयो होसी, है ना? कि आपरे हिसाब ऊं बीने जको करणो है वो कर लेवे। तो मनोज जी ने ई बात खातर मनोज जी ने लाख लाख लिख दाद है कि भाई इतनी चोखी कहानियां लिखी। मने भाई साहब जोधपुर कार्यक्रम में मिल्या, जब बठे मने देर गया कि तू आ किताब पढ़ ली। मैं अब काल जोधपुर गयो, जब मैं गाड़ी में बैठा बैठा ही पढ़ दी। कोई एक सिटिंग में किताब पढ़ दे, ईंको मतलब बी किताब में कीं न कीं तंत तो है। तो जका जका राजस्थानी रा हेताळू हो, पढ़ना चाहो, आप सब ने कहस्यूं कि चूल पढ़जो। और जको फेमिनिज्म री बातां करया करां आजकल की लुगाई रो जीवन किसो है, वो आपने पतो चालसी कि लुगाई रो जीवन किसो है। आज भी गांवां में जकी लुगायां है बे जका कृष्णा जी रो वर्णन करियो है, बिसी ही लुगायां है। आ कोई एक जात री, कोई समाज री बात कोनी, सब समाजां में लुगायां री स्थिति इसी है। तो लुगायां पर यदि आपने कहानियां पढ़नी होवे तो आ किताब पढ़जो। चूल नाम ऊं किताब है। मैं जियां पहला ही बतायो आपने, चूल मतलब धुरी होवे, जियां किवाड़ चूल पर टिकेड़ो होवे, बियां आपणे घर री धुरी लुगायां, आपणी माँ, बेना, बेटियां हैं। मैं चाहूँ कि जितनी माँ बहना बेटियां कोई वीडियो ये देखे यदि, तो बे तो ये जरूरी किताब ने मंगावे अर ई किताब ने पढ़े। आ किताब जकी है आपने ऑनलाइन भी मिल जासी, बियां राजस्थानी ग्रंथागार वाला छापी है, तो राजस्थानी ग्रंथागार हूँ आप ले सको। ग्रंथागार वाला रो ई खातर लाख लाख धन्यवाद है, इसी खूब सारी किताबां छापे, घणा रुपया री कोनी, 125 रुपया री किताब है। मने लागे पीजो महंगो आवे? हाँ, पीजो महंगो। पीजो महंगो आवे? पीजो महंगो है सा, किताब सस्ती है, आप किताब पढ़ सको, ले सको। धन्यवाद आप लोगों ने सुणने वाला, धन्यवाद विकास तू जको सुणी, समझ तो आई आज तो पूरी? हाँ। चलो ठीक है।